स्थान तो बदले के मन है विधायक के। एकदम बदल देबो। बदल देबे। ताश खेल रहल होल। हाँ, तो खेत वह ने खेल रहे निकमिया ही, तो की करिए? विकास नहीं होलो यहाँ। कने होले? विकास होले जे देखो गलिया जाके, गलिया में जाके देखो ना, ये तो रोडवा। ये नीतीश कुमार के चहेते विधायक हैं यहाँ, जितेंद्र कुमार नाम है उनका। लगातार 4 बार से चुनाव जीत रहे हैं और देखिए, गांव की गली का क्या हाल है, ये सबसे पहले आप जो है देखने का काम कीजिए। अब चुनाव में की मांगो बाबा से? हमें की मांगबल, मैं अनपढ़ आदमी। विकास होलो कहूँगा मैं? नहीं, कुछ नहीं, नली पर कुछ नहीं दल। हैं? कुछ नहीं। गोसाल हो जी? नहीं, उधर हम एक ठौना न ले जाऊं। हैं? एक ठौना में। एक ठौना में? हाँ, चल के देखिए। मुख्यमंत्री नीतीश कुमार के की तेजस्वी यादव के? अब के बनते लेकिन तभी। प्रशांत किशोर के चिन्ह हो कि नहीं? ना। नहीं, अभी नहीं नाम जानो। ने वो चापाकल, ने बजरंग बली गोजा मंदिर है तऽ ने ओकरा बनेलकै कहलकै तऽ ने पाप ने पुल बनेलक, ने कुछो बनेलक। आ वोट लेबे में अइलो तऽ हाली हाली गोड़ पर के ले देलको, तऽ वोट तो दैये दैये, की करबो? अबरी जे बनेतै कि हाँ, हम बनावेंगे इसको, उसी को देंगे, आ नहीं तो चुपचाप बैठल। चलिए, बिहार में विधानसभा चुनाव का जायजा लेने निकले हैं हम लोग और अभी पहुंचे हैं अस्थामा विधानसभा का क्षेत्र है ये और यहाँ लगातार 4 बार से, यानी कि 2005 से 25 तक लगातार एक ही विधायक जो है जीतते आ रहे हैं। नीतीश कुमार के बहुत ही चहेते माने जाते हैं। और ये गांव कौन सा है भैया? कोतरा। कोतरा गांव है। कौन सा प्रखंड है ये? सरमेरा प्रखंड है। सरमेरा प्रखंड का कोतरा गांव है। अब यहाँ हम लोगों से पूछते हैं कि क्या इस बार अस्थामा बदलेगा या फिर वही रहेगा। क्या नाम है चाचा? अब बोले बुआ, अब उतना बोल। तो ही बोलो ना। हमरा नाम है शिव यादव। शिव यादव। जी। की होते है अबरी अस्थामा में? स्थान तो बदले के मन है विधायक के। एकदम बदल देबो। बदल देबे। ताश खेल रहल होल। हाँ, तो खेत वह ने खेल रहे निकमिया ही, तो की करिए? विकास नहीं होलो यहाँ। कने होले? विकास होले जे देखो गलिया जाके, गलिया में जाके देखो ना, ये तो रोडवा में। दिखा दीजिए थोड़ा सा। सबसे पहले आप गली दिखा दीजिए और दिखाइए। ये नीतीश कुमार के चहेते विधायक हैं यहाँ, जितेंद्र कुमार नाम है उनका। लगातार 4 बार से चुनाव जीत रहे हैं और देखिए, गांव की गली का क्या हाल है, ये सबसे पहले आप जो है देखने का काम कीजिए। ठीक है, ये है अस्थामा विधानसभा की गांव की गलियां हैं ये और यहाँ से हम लोग जूता खोल के अगर गांव में जाना होगा, प्रवेश करना होगा, तो हम लोगों को जूता खोल के हाथ में लेके और उसके बाद जाना होगा। बढ़िया से आइएगा, नहीं तो फिसल जाइएगा आप भी भैया जी। और देखिए, खैनी खा रहल हो है। खैनिया अकेले अकेले खेबो? नहीं। नामा बताबो ने घुरन पहले। मकेश। देवघर गेल हो की? हाँ, रेबे के लिए। तब बाबा से की मांगलो? बस सब कुछ मांग ले लिए। की अब चुनाव में की मांगो बाबा से? हमें की मांगबल, मैं अनपढ़ आदमी। विकास होलो कहूँगा मैं? नहीं, कुछ नहीं, नली पर कुछ नहीं दल। हैं? कुछ नहीं। गोसाल हो जी? नहीं, उधर हम एक ठौना न ले जाऊं। हैं? एक ठौना में। एक ठौना में? हाँ, चल के देखिए। तो हम देखबे की। ये तो है, यही वो अथी खेत है। जाके मने की करबो अबरी जेन बताओ। एकदम खत्म। खत्म? हाँ, वह। एकदम गर्दा उड़ा देना है। आ मुख्यमंत्री के बनते? जे बन जाखिन। के किनका बनेबो आय? चिराग क्या बनेबे करा? चिराग के बनेबो? तब? चिराग मुख्यमंत्री बनथिन, तेजस्वी बनथिन और मने नीतीश जी बनथिन, दोनों से बढ़िया कौन? जे बन जाखिन। जी, दोनों बढ़िया के? नीतीश बढ़िया ले आओ, के ले बन। एगो और नया पार्टी ले प्रशांत किशोर। हम नहीं चिन्हो ये कहता हुआ, उसमें चिन्हो। हाँ? प्रशांत किशोर आए हैं, नया पार्टी है। हाँ, ठीक है। हैं? वो भी ठीक है। वो भी ठीक अभी, है। अभी तो नया आया है तो ठीक है। और नीतीश कुमार? और नीतीश कुमार के तो देखे रहे हैं, 20 बरस से देखे रहे हैं उनका, तो फिर अब उनके सदा देखे आदमी। नहीं। ऐसा नहीं, सदा उनके देखते रहते हैं आदमी। नहीं। नहीं, सदा देखना वो अच्छा काम नहीं। देखो, एगो आओ चाचा अखुन हमर, ई हमरे चाचा अखुन। की नाम को? शिवालक यादव। शिवालक यादव। की होते अबरी विधानसभा में? अब जे जी। किनका देबो वोटबा तो, किनका देबो इन बताओ। हमरा की बतिया किनका देबै? नहीं बतेबो? हमरा तो नया एगो सुनलिए के तो आ रहे। के? की ना की नाम है, सुबह की कुछ। उनके ने देल जाए। मुख्यमंत्री किनका बनेबो? जे बन जाके, हम की कही? जे बन जाथिन नहीं जीती बोलबो। जे बन अच्छा, जाए। छोड़ो, विकास होलो गाँव में कि नहीं? नहीं, वो तो नहीं होलो। कुछो नहीं? नहीं रे, कुछ तो नहीं। विधायक जी आबा खुन नहीं? लल्ला हो यानी दर्शन देती। नहीं। नहीं की करे। काहे डरो खुन की तोरा? नहीं डरो नहीं। गोपाल बात कहती तो नहीं थी। नहीं। नहीं खाली कह दे कि हाँ, जामेंगे। लेकिन आबो कि नहीं? नहीं। तो अबरी बदल देबो उनका। देखो हम नहीं कैसे कहेंगे। हैं? बदले का हाल हम नहीं जाने। नहीं देखो एगो आव आदमी के ना हाँ जी भागल कहाँ जा तो कैसे बनते ला रुको रुको देखो काम करे जाल हम तोर पीछा छोड़बो तो नहीं आबो पहले हाँ मेरे अजी अरे भागल जाखिन देखो भाग गेलखिन चाचा एगो आवखिन देखो यहाँ की नाम हो? कालीचरण पासवान। पासवान। किनका अबरी देबो चुनाव में वोट? हम वोट नहीं दैयै। काहे? ऐसे हमरा हइये नहीं हथिन वोटर लिखबे ने तऽ। काहे काहे ना? नहीं। अबरी बन रहल तो बनबेबै। तो बनबै हो नहीं? हाँ कहलके ले जीते थे बना के। अभी नहीं बनलो है? नहीं। ला देख लो या वोटर लिस्ट के पुनरीक्षण और गहन वाला एकदम भीतर तक निकाल के खोद के अब कोई यहाँ देखो वोटर लिस्टे नहीं नहीं न हो जी। नहीं। जा देखिए चचा हमरा घास लेके जा रहे हैं। देखिए गांव का जीवन अभी भी यही होता है, पशु के लिए घास लेके जा रहे हैं खेत से, अब भिंगल है पूरा पसीना से। हाँ भाई। नामा की आपको? हमार नाम का ना बख्तौर बाबा। बख्तौर बाबा वोट दो कि नहीं? वोटबा तो परियर ले केकरा नहीं देली कुल के तो जितेबे के लिए वोटबा देते। तो होलो की की होले ने वो चापाकल ने बजरंग बली गोजा मंदिर है तऽ ने ओकरा बनेलकै कहलकै तऽ ने पाप ने पुल बनेलक ने कुछो बनेलक। आ वोट लेबे में अइलो तऽ हाली हाली गोड़ पर के ले देलको तऽ वोट तो दैये दैये हैं। बाकी ई नहीं देखो कि रात दिन आबो जाहो तो देखो कि ने ने सबके मिलो देखो ये जे नल जल हैं? हमरा जैसे पानी लेके यहाँ धो के ले जाते हैं। तो अबरी की करबो? अबरी की करबो अबरी अबरी जे बनेते कि हाँ हम बनावेंगे इसको उसी को देंगे आने तो चुपचाप बैठल रह जाएंगे। बैठल रहना। हाँ। एकदम विधायक जी नहीं आते? नहीं कोई विधायक नहीं जब तक आते हैं कि नहीं? आते हैं तो बहुत बाकी कुल कह करके आया। बाकी वो जो है से कि कुल कह दिया कि हाँ ये चीज बना देंगे चापाकल दे देंगे पुल दे देंगे। देते कोई नहीं। कि कहे पुल बना के पानी देखिए भर भर से अच्छी जांग में हेल के जाते हैं। ऊपटी दलान पर ताई मसड़िया भी और सब बाले बच्चे हेलते हैं। और उसके बाद में वोट तो सबको जीता है। नहीं इतना जो कुल हुआ माने जीते हैं तो सबको देख देख हम जिताए हैं। बाकी ये नहीं हुआ सब कहे कि हाँ ये बना देंगे लेकिन हुआ कुछ ये नहीं। हम बना अच्छा देंगे। मुख्यमंत्री के बढ़िया तेजस्वी बढ़िया की नीतीश कुमार? जबकि सुनो ना चाचा हाँ। नीतीश बढ़िया की तेजस्वी? देखो हमरा लिए कहे के मतलब है कि जे जनता के सेवा के लिए है जे वो है बढ़िया है। वो की माने कि अब तेजस्वी रहे आ चाहे मतलब रहे नीतीश कुमार आ चाहे और कोई रखा है तो अखने के लिए जकरा जे सुविधा दलखिन ओकरे न गई तो तोरा के दलखुन सुविधा? हमरा तो वो है दलखुन हल तेजस्वी का बाबू हलखुन तो वो है समय में कहलखुन लालू यादव। हाँ वो समय में जे इतना सहारा दलखुन हल कि बना देबो बना देबो। ओकर बाद ओकर बाद में ओहो जे है से ओहो कहिए के रह गेलखुन। आ ओकर बाद में जे है से फिर एने होलो तो कौन कौन होलो जिला परिषद एकरो आर के कुल के जीते लिए हैं घर में आउटी बना रहा है कोई काम नहीं दे रहा तोरा ललटेन में तर। ललटेन में तर अनहार है सगरो जो है इंजोर कर रहे हैं ललटेन में घरे तर तो घारा तर अच्छा रखिएगा। देखिए गांव में देखिए बाल कैसे बनता है आज भी देखिए बिहार में ऐसे ही बाल बनता है। की नाम है आपका? धर्मवीर शर्मा। धर्मवीर शर्मा। शर्मा जी अभी कने रहथिन चुनाव में? अभी की कैसा कलियो तभियो कान में बता दा कने रहथुन कने की करथुन अभी तो कने रहबा अब ऐथिन पटिया तब है गांव विकास होलो कि नहीं? गांव विकास वैसी है यहाँ कैसी है? तबरी किनका बनी मुख्यमंत्री नीतीश कुमार के की तेजस्वी यादव के? अब के बनथिन ऐथिन तब है प्रशांत किशोर के चिन्ह हो कि नहीं? ना नहीं अभी नहीं नाम जानो है ना अभी। कई रुपया लो बाल बनबे? बाल नहीं किसानी लाइन वाला कमाई। किसानी लाइन वाला अभी तक किसानी लाइन वाला कमाई चलिए रहे। हाँ वाह देख लो गांव में उदीप्त जी आज भी जो है बाल दाढ़ी बनाने का पैसा नहीं लिया जाता है। जैसे कहे के मतलब मजदूरी लेते हैं लेकिन पैसा नहीं लिया जाता है। हाँ भैया चाचा तोरो भैया की नाम हो? कारो जाऊं बाल बनावे ले दाढ़ी बनेबो? दाढ़ी अबरी किनका बनेबो मुख्यमंत्री? अब के बनता तोर मनमा की हो? हमर मना काम देते। तेजस्वी जी बनथिन कि नहीं? अब के बनते नहीं बनते जी बढ़िया कुन की तेजस्वी? लेकिन तो बढ़िया तो नली पगा ऐसी है गांव गता कुल ऐसी है। विधायक जी आबा विधायक जी अब ऐसा हुए नहीं नहीं एकदम नहीं वोटो मांगे नहीं आबा। हैं? अभी तो नहीं एलखिन। तऽ अबरी की करबो, पलट देबो? अब ठीक होते या हो नहीं होते जे हमें कहियो। गोस्सा में हो भारी। ये सब नहीं है। नहीं तब? अब के बनथिन नहीं बनथिन वो तो अइले पर उपाय है कि के ऐता नहीं ऐता। लेकिन अबरी बदलाव वाला मन हको तो हको ने? नहीं, हम की कहेगा। देखो, बोल कोई नहीं रहे हैं, खुल के बोलना कोई नहीं चाहते हैं, लेकिन बदलाव का मर्जी सबका है। देखिए, इधर भी एक आदमी आए हैं। सुनिए इधर, क्या नाम है आपका? अरे ना घूमिए जी, कहाँ डरते हैं? अरे घूमिए ना। बोल है। की नाम है? लल्लू यादव। लालू यादव। अबरी के बनेगा मुख्यमंत्री? अभी हम की बता सके। हैं? हम की बता सके। काहे नहीं बतेबो? नहीं। तो विधायक जी आबो अखुन कि नहीं कहूँगा? नहीं कहीं। विकास के कौन? अभी हम बती कैसे कि विकास के लिए कि हमान के लिए। विकास नहीं केलखुन। चलिए, देखिए, दिखाए हम आपको कोतरा गांव का हाल, असमा विधानसभा का सरमेरा प्रखंड है ये, और यहाँ पे जो है विकास का हाल भी हम आपको दिखा दिए। एक बार गांव भी दिखा दीजिए, किस तरीके का गांव है। बाद बाकी अगले वीडियो में मिलते हैं, तब तक के लिए बने रहिए। धन्यवाद।